तो बोनस नहीं मिली, तनी काम करे के लगी, ए पैसा तैयारी होए के लगी बोल के हमनी कर के खटाइला। जाते कि इस बार तो नहीं के साइली चापागान। हाँ का गुस्सा मिले तो हमें का नहीं अब का करत हमें तो एखाने बुढ़िया जाती के हमें दूसर सकता है छोड़ी में पते नहीं तोड़े ना, इतना पते तोड़ के भी चाय बागान में गए हमें शैली में सबे पते देवत है हमें। जोहार, मैं आपका अमरूस खंडोलना और मोर एक लवतुन वीडियो में रावरा मन के मैं स्वागत कर रहा था। ऐसा कि जाना लेकिन बोनस के टाइम चला थे और बोनस के टाइम में हमनी के एक सबके के एक हमनी के एक उम्मीद जाग रहा कि हमें ई बोनस में हमनी के घर लगिन कोनो कार्यक्रम देखाबो या घर लगिन कोनो किन कुन अच्छा सामान किन कुन एक गोदरेज या सोफा हो एक सेलिंग फैन या कुछ भी एक अच्छा सामान किन कुन हमें ई बोनस में घरे लगिन किन कुन हमें रखबो, उसन एक हमनी के उम्मीद रहल, एक हमनी के विश्वास रहल काली कि बोनस में हमनी के जमा पैसा देवल जाएला। और मन जानल हमनी के बोनस एक्चुअली हमनी के 20% देबो लगे नहीं और 20% पैसा के लेकिन हमनी के एक चिंता रहल कि हाँ इस बार के बोनस में मैं एक अच्छा कोनो सामान घरे लगे किनबू, मोर बेटा के एक अच्छा दुर्गा पूजा में कपड़ा किन देबो या हमनी के घर के कोनो बेया कंडीशन है उ कंडीशन के हमें फुलफिल करे के लगे बोनस के एक जरिया रहल। और उ भरोसाटा हमनी के बोनस के टाइम में टूट जाएला। काले टूटल और मैं वीडियो में बता कोशिश करबू। मोर चैनल में लातुना वाला चैनल के सब्सक्राइब करके मोके सपोर्ट करे कोशिश करम। तो जैसन कि रोमन जानल कि एखन बोनस के टाइम में के और बोनस के टाइम में हमनी सबे गम पाइल कि हमनी के बोनस के टाइम में एखन बागान बागान लाले हमनी के बोनस देवल जाते नी, के मान बोनस पाई भी गेलन, के मान पाबेन, के मान बोनस के काजिया, के मान बोनस लगिन मैनेजर के काजिया करथन रोमन गम पाथन। कल की बोनस पर्सन में हमनी के जोनटा दूसरा कर कमाई के नहीं देना, हमनी के जोनटा बछर में हमनी कमाइला 9 महीना 8 महीना एक बछर उ पैसा हमनी के पैसा के है बोनस में देवल जाला। हमनी के माय बाप मान बागान में एक साल काम करल पाछे वो जोनटा पीएफ सीएफ अड़ी बड़ी आल बाल पैसा कटल मान के कटल पाछे है हमनी के उ जमा पैसाटा एक के संगे देवल जाला, ओटा भी दुर्गा पूजा के आगे आगे। और बोनस के टाइम में हमनी के टाइम में की होला कि हमनी के बोनस 20% बोनस देबो लगे, हमनी बोनस पाइला 12%, 10%, 11% और आधा पैसा आड़ी बाड़ी में कटा जाएला बहाना मानी सब। मर और मैं कोटेज देखा कोशिश करबो, और मन के मैं कोटेज देखा कोशिश करबो, रमानी कोटेज मन के देखा कि कैसन बोनस लगिन काजिया लगा था आदमी मैनेजर के घर के घेरो घेरो कह रहे हैं, फैक्ट्री के घेरो कह रहे हैं। और हमने के लखीमपुर नॉर्थ लखीमपुर डिस्ट्रिक्ट में दिजू में काजिया रमान के कोटेज मन के देखा कोशिश करबो। फर्स्ट रमान कोटेज मन के देख लो लगी नहीं तो बोनस नहीं मिली, तनी काम करे के लगी, ए पैसा तैयारी होए के लगी बोल के हमनी कर के खटाइला और हमनी के बोनस नहीं और कम बोले है। आज के 15% बोनस देबो बोल के मैनेजमेंट बोले तो बागान कम থাকি নাকি की करबो, बागान बंद থাকি की करबो আর हां बोले है की कर लॉस होले है तो हमनी नहीं जानबो। हां हमनी काम करे दादी पूरी का दिन से हमदर 20% चले है, हाजरा बढ़ले है बोलेला, हाजरा बढ़ले तो बेसी बोनस बढ़े के बात रहे, कमती काहे करे है की करे करे है। जाते कि इस बार तो नहीं के साइली चापागान। हाँ का गुस्सा मिले तो हमें का नहीं अब का करत हमें तो एखाने बुढ़िया जाती के हमें दूसर सकता है छोड़ी में पते नहीं तोड़े ना, इतना पते तोड़ के भी चाय बागान में गए हमें शैली में सबे पते देवत है, हमें जो नहीं पारी हमें नहीं देवत ही, लेकिन छोवा मन तो पारत है तो सबके देवत है पते के इसने में बिक्री भी करत हन, गोदामों में पीसत है, सकरों में मन के then ले नहीं सकत है और कहिया मन सकबे। हमार परिया में साला हमें ऑफिस में दूरा के नहीं खुंदत रही और हमार परिया ये देख मन के परिया में ये देखन ऑफिस के दूरा में जाती। उम्मीद करत रमान कोटेज मन के देखला और कोटेज मन के देख रमान गोमे पाता कि हमनी के 20% देबो लगे बोनस। काली कि एक बोनस हमनी के एक जमा पैसा आवे कि हमनी घरे लगन कोनो अच्छा सोफा किनबोय, सीलिंग फैन किनबोय, कोनो टेबल किनबोय, आदमी बैठे के लगिन नहीं बैठे नहीं पारे ना हमनी के घर हमनी के घरे गुतियाले एक अच्छा चेयर शेयर किनबोय, लेकिन हमनी के बोनस में जखन बोनस देवल जाएला। सेकन उमान आली आड़ी बाड़ी बहाना बनाने के हमनी की बोन ई हमनी के जोंटा चाय बागान के जोंटा पता है हमनी के लॉस में चलाते, हमनी के कंपनी लॉस में चलाते, सेकन लेकिन हमनी राउर मन के इतना परसेंट देखना है पर ऐसा बहाना बनाना। तो राउर मन कोशिश करा कि राउर मन आवाज उठाए कोशिश कर, राउर मन के मैनेजर के बताए कोशिश करा, झूठ होकर कोशिश करा कि हमनी के 20% बोनस लगी। भाई हमी कारू are बाल पैसा मांगा ना, हमारे पैसा मांगी आसु, আমার নিজের কাম করার পয়সা মাঙ্গি আছো, তেতিয়াহ'লে আমার নিজৰ পয়সা দিবলৈ কি ইমান মানে কষ্ট কৰি আছো, ইমান মানে বাহানা বনাই আছো। সিধা রহমান কোশ্চেন कर कोशिश करबा, जमा हो कोन युद्ध में गैदरिंग हो कोन रহमान पूछे कोशिश करबा कि हमनी के बोनस पैसा 20% लगी। और कहाँ का ऐसा भी सुनल जाते कि हमनी के बोनस पैसा যদি 20% दे होले একটা दरमा काटल जाए, ऐसा भी बोला थे। अरे दरमाटो के लिए काटिबो, क्यों काटेगा हम लोग का दरमा, हम लोग काम कर रहे हैं, आप लोग काम नहीं कर रहे ना। दिन रात मेहनत रावमान करल, दिन रात धूप में रावमान 2 हफ्ता आगे कितना धूप देते, 1 हफ्ता आगे कितना धूप देते, 39%, 39 डिग्री, 40 डिग्री, लेकिन भी रावमान कष्ट करला कमाला। ये सब का मैनेजर मन कराते नहीं की या कोनो मन इति जे मन गोदी में बैठे मन कराते नहीं, रावरे मन करा था। तो क्वेश्चन करे भी हाक है रावरे मन के, आज उठा भी हाक है रावरे मन के, ठीक है। এখন মডার্ন जमाना है कि এটা मोदी के जमाना है कि तो আমি চুপে রহবো নি রহবো লাগে, নিজের যোনটা পাইক লাগি যোনটা আমনি अधिकार है 20% बोनस ওটাকে রাওরমান পাবই লাগে। রাওরমান যদি 10% খুশিয়া হা, 11% খুশিয়া হা, রাওরমান চুপচাপ হা হলে তো নাই হই। রাওরমানকে কোনো না কোনো নিয়ার কারকুন মুখামুখি মানে একদম কনভারসেশন করবো লাগে कि यस हमनी के लगी 20% बोनस, 10% हमनी के घर नहीं चली, हमनी के घर के একটা अच्छा ভাল चीज हमें किने नहीं परबोई। ये सब चीज के रावरमान आवाज उठाए कोशिश करबा, रावरमान जमा जमा होकुन काहे कोशिश करबा मैनेजर के, ठीक है। काजिया लगे ना लेकिन बताए कोशिश करबा, एकदम कन्वर्सेशन करे कोशिश करबा, होले है हमनी के बोनस अच्छा खासा हमनी के पाबो, नहीं होला हमनी के बोनस के नाम से या हमनी के बहाना बनाए निमन बहाना बनाए, यही बहाना से हमनी के पैसा के मन खाई देना, ठीक है। तो मैं एटाई जानकारी देख चाहत रहो कि जगह जगह लली बोनस देवल जाते, जगह जगह लली 12% देवल जाते, 11% देवल जाते, लेकिन रावरे मान 20% बोनस मांगे, लेकिन कोशिश करबा कितना हमने के ठकबेन, कितना हमने के बहाना बनाबेन, एखान सब नहीं चली, ठीक है। तो मैं एटाई जानकारी देख चाहत रहो कि बोनस 20% हमने के लगी। रावरे मान बहुत मेहनत करल, रावरे मान दिन गोटा बागान में काम करके खटल, सापे चाबेन, बोरुएल चाबेल, छिटाए धारेल, के का भून धारेल, होलो रावरे मान दिन रात मेहनत करकुन कमाल, फजरे 4 बजे उठकुन भात नहीं लेकुन बागान जाओल ठीका तुरे के लगिन ताकि एक्स्ट्रा पैसा अर्निंग कर बोलकुन, लेकिन लास्ट में जखन बोनस के टाइम आवेल सेकंड उमन हमने के बहाना बनान की हम लोग का फैक्ट्री का पता लॉस हो रहा है, अच्छा नहीं हो रहा है, अली बड़ी हो रहा है, आल बाल हो रहा है, उसन बहाना बनान। तो ये सब ना होबा लगे। रारोमान ध्यान रखबा कि बोनस के टाइम में रारोमान मतलब पूछे कोशिश करबा कि कितना परसेंट बोनस दे रहा है, उनका 12% दे रहा है, 13% नहीं, 12, 13, 15 नहीं चाहिए, 20% बोनस हम लोग को चाहिए। खटंग भाई 10% बोनस लेके जाओ, तुम्हें खा लो, जाओ क्या करिए, कपड़ा खरीद देगा ना, घर का चावल खरीद देगा कि सब्जी खरीद देगा कि घर चलाएगा कि बेटा बेटी के स्कूल में फीस देगा, कुछ भी नहीं होता है 20% या 10% बोनस में। 20% बोनस हम लोग को चाहिए। उस क्वेश्चन करे कोशिश करबा, ठीक है। तो এটা छोटा मोटा मैं जानकारी देख चाहत रहो, मिलबो नेक्स्ट वीडियो में। उम्मीद करा सर रमन वीडियो के अच्छा लगला और कोशिश करबा आज लेकिन चुपे नहीं रहबा, निजर अधिकार के पाइक लेकिन रमन चुपे नहीं रहबा, नहीं लाजबा, नहीं डरबा। एखन टाइम में एखन भूत के जमाना नहीं के, एखन आगे तो भूत लात रहे, आजकल का जमाना में भूत नहीं होला, आदमी भूत बनन, आदमी राइकोस, आदमी लालची, आदमी लाम चटवा, ठीक है। तो हमनी के भी निजर पाइक के जोनटा है उटा पाबो लगे। तो मैं এটা छोटा मोटा जानकारी हमके देख चाहत रहो और मिलबो नेक्स्ट वीडियो में। अच्छा लगला कले सपोर्ट करे कोशिश करा और मैं कोशिश करबो कि डेली वीडियो देख लेकिन कोशिश करबो, ठीक है। कई दिन गरम कर वजह से नहीं बनल, तबियत भी उतना ठीक नहीं रहे, ठीक है। मिलबो नेक्स्ट वीडियो में, तो उनकी में सब गाइस जय जोहार जय आदिवासी, सपोर्ट करे नहीं भूलबा।